ले बेबे, निमटे बेटूड़ियां तै। रोज सिर पर गठड़ी सी बंधी। देख ले बेबे, म्हारे बरगी करेंगी काम तै? देख ले क्यूकर पोह में पी रही है, कदे चाह पीवे है, कदे दूध पीवे है, कदे चोथ ना गेरे या म्हैसां के, कदे सानी ना काटे या, हैं? अरे सुम्मड़ सा मुंह करके बैठ गई आड़ै। के बात होगी? क्यां की सनपात मारी है? तेरे तै न्यू कही थी, मखा वा हेल भर दिए, देखिए डांगर काटण लाग रहे उस गोबर ने। वो शालू, आज तड़के की ना असंग सी कोन थी, तो एक कप चाय बना ली थी, या पी के ना फिर घाल दूंगी। बूझिए शालू इस तै, इसकी आसंग कद रह है? माँ, इसकी आसंग जब रह, जब इसने गिटणा हो है, काम का नाम टल ज्या सै आसंग। खा खा के देख ले क्यूकर हो रही है गुथर सी, हैं? अर एक या देख ले, काम में टूटी रह है। आ, तेरे आसंग भी कोनी फिर, है? शर्मा ले थोड़ी बहुत, नू ही देख लिया करे। अर तू एक बात बता मन्ने, हैं? अरे रांड लुगाई हो रही है, थोड़ी बहुत ना शर्म लिहाज आणी चाहिए। अक तेरा इतना करण लाग रही, इतना इस घर में राख रहे हैं, काम का सारा लगवा दूं। अरे क्यों छाती फूकै है म्हारी? तो शालू, करण तो लाग रही काम, काम हमने तो किते ना करया दिखदा। अरे अपने घर किते ना करया दिखदा वो काम। तो ये बता दे मन्ने कित सी कर राख्या है। तो माँ, इब कर दूंगी मैं। इब बता दो, के करना है? हाँ, जमा ए ज्ञानी स्याणी है, ज्ञान है कोनी क्याहें का? तम बताओ फिर जब हम करेगी तू। तो जो मन्ने दिखे शालू, वो तो मैं सारा ही करूँ। क्यों, तो आड़े के मैं पैसा में ला रखी है, अब तन्ने दिखेगा वो करेगी, घर में सारा काम करना पड़ेगा। तो मैं सारा ही छोरे ने नंगल गिर तू बोल ला इतनी। कितने कह ले माँ, चीकना घड़ा सै, ठीक सै, कति नू जा बात। माँ, मेरा भी खसम था वो, के कहन लाग रहे हो आप? तेरा खसम पाछै बण्या था, मेरा बेटा था वो, समझ गई? ये चाह दूध गटकण की टाल कर दिया कर। दूध में पत्ती है माँ। हाँ, हाँ, आवेगी। और कड़ जागी पलक है। दुख। इसका कितना नीड़े लाग रहा दुख। कोसा कौन तेरा दुख? कौन कह दे दुखी लुगाई है? इसके काजल, डोरे, इसकी लिपस्टिक नहीं उतरती, हैं? और ये न्यू कहे मैं दुखी हूँ। मन्ने तो इसा लागे है, जेठ जी कलेश बन रहे थे इसके नाम के, उनके जाए पाछै फुल्ली है, फुल्ली सै। शालू, के कहन लाग रही है? कुछ तो शर्मा ले कहण तै पहले। गलत के कहवां हां, ठीक कहवां हां, जो किमे कहवां हां। न्यू कह रे, जिसका दुख लाग गया नी, उसे ने बेरा लाग्या करे। मेरे पर पड़ रहा, मन्ने बेरा है। खूब फल फूल रही है उसको, मत तो। चल, ये रंडी रोणे हैं इसके। ठीक है। सवेरे पहले मैं न्यू कहूँ माथे मिसी तोड़ी गेरे, इस घर में किमे अच्छा काम ना हो। होण जब देगी ना, जब या किमे करके छोड़ेगी। तू तो चला गया और आड़े एकली ने छोड़ गया। मन्ने भी ले चलता अपनी गेल्या। आड़े कोई भी कोनी मन्ने समझण आला। किसके भरोसे रहूं मैं इब आड़े? एक बात और सुन ले मेरी। के हो गया, के सुनावैगी? उस मनहूस ने है ना, उनके घरां भेज। एक ने तो खागी, इब न्यू नी बेरा कुणसे पे बड्डा धरेगी। किस मनहूस ने? तेरा दिमाग ठीक सै के ना? कित भेज आऊं उसने अर कित छोड़ आऊं? अगले खुद के खाण के दाणे कोन्या उनके, रोटी मांग मांग के खाण लाग रही। क्यों इस बहू की खरामाटी करवाण लाग रही तू? अनाथ आश्रम खोल राख्या आड़े, जिसके ताण ल्या रहे थे, जब वो नहीं रह्या, बालक ना, चीलक ना, ले न्यू सोचा कि किसे टाबर के कारण इसने डाट लिया, के करेगा आड़े, हैं? तड़के दुनिया के के सवाल जवाब करेगी। मन्ने दुनिया का ठेका कोन्या, ठीक सै, मेरे छोरे की बहू बना के ले आया था और अपनी बेटी करके ले आया था। और मैं इसने एक तलाक तै घर तै भेजूं कोन्या, सुन गी तने? उसका भी जी सै, इब उम्र न्यू ना कट्या करती, बाहर तै भी बड्डी जिंदगी हो सै, और तेरी बहू बनकर आवेगी के वा? जाणू हूँ सारी, समझ गई? समझ। दाव पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, सारे काम कराऊंगा इसके। हैं? है के? क्यां तै पढ़ावैगा? क्यां तै पढ़ाया करे? अरे, घर का काम कर लेगी, पढ़ाना जरूरी सै के? घर का काम करना छोटली भी तैयार ही सै। फिर? तुम दो जनी रही, थारे पे कोन्या हो, थम तो पटरानी बनी बैठी, वा नौकरानी बना के छोड़ दी थमने। क्या मैं नौकरानी, अपने घर का काम करने की नौकरानी हो के? तो 24 घंटे उसे के लिख रख्या सारा काम। तो पढ़ाण का के फितूरा है तेरे मन में? जित्ते के मन्ने पढ़ाना, पाड़ दूंगी किताबां ने, दे दूंगी चूल्हे में। अच्छा, हाँ। कड़े तो दिमाग चलावै है सारा दिन। मेरा दिमाग खाली दिमाग शैतान का घर है। मेरा ठीक चल रहा है दिमाग, थम थारे दिमाग ने सेंटर में कर लो, सुन गी? और ना मैं देख लिए जितनो और बड़ करण लगे, फिर थारे समझ में नहीं आओगी। अच्छा। अच्छा। तन्ने आया और बड़ करना, और किसे ने कोनी आंता? हाँ, मन्ने आओ सै। फिर मैं लिकड़ जा इस ढूंढ में तै। चल जा, अच्छा पहला छुट्टा म्हारा भी। तू तो चाहवे है, तू तो चाहवे है बण्या बणाया घर छोड़ के चली जा। किसे की गरीब की बेटी ने सताया नहीं करे, उसका भी आत्मा सै। अरे दुख उसका भी पड़ रहा सै। छोरा तेरा एकली का कोन जा रहा, उसका भी धणी जा रहा है। के दुख है? कित लाग रहा है उसकी देही में दुख? कित लाग रहा है? तन्ने के बेरा आदमी का भीतर का? यो पढ़ावे के चक्कर छोड़ दिए, बता दी है। अच्छा। हाँ, कदे न्यू कहना पाछे मेरे ती बताई कोन्या। हाँ, तू ये रहवे क्यों रे? ए ससुराली कदे देख ले, अड्डे पा चाल लगी, नू नहीं निकले। अच्छा बालक है, उसका सारे छोरे की तो याद ना आंदी, छोरा नू तो दिखे सै भाई, छोरा सै म्हारे। बेहूदी, मत मोहल्ले जान दे, जान दे कि मैंने बात 24 घंटे, नू तो ना अच्छी दाव राख लिया उसने, उसका गैल और लागी रहे दोनों। वा बहू और कर ली इसी छोटली कर लिया। गर्मी के चाले कर। हाय राम, हाँ तो कदे सर पाट दिया, घणा दिमाग खराब कर दिया। किसने कर दिया तेरा दिमाग खराब? वा रे घर में एक खप्पर भरणी, वा ए काबू में कोनी आवे। क्यों, उसने क्या कर दिया ऐसा? अच्छा, शुक्र है, हंस रै, नू तो मानी अक तेरी जो भाभी है, वो नाश है इस ढूंढ का। वा तो को नाश ने, ठीक है, नाश तो तू है इस ढूंढ का। वो बेचारी पहलम घाली जा है। क्यों? तमने बड़ी मेर है, हैं? अरे कदे उसने सुख का सांस लेण दिया करो। नुए तो माँ अर नुए तू। हम कोना पाड़का खांदे उसने। काम तो कराए कोना वा, सारा दिन सुख का ही सांस ले है। अच्छा। फैल दी जा दिन भर, दिन भर। तू ये करे बस काम तो है ना, वा तो किमे कर दिए ना। एक बात बताऊं, सवेरे माँ के उठण तै पहले उठूं अर सारा दिन गेल गेल काम करूं। वा काम की करा तो रोण बैठ जाए जब तो उसका खसम याद आ जाए। अर अपना आदमी ने वा खागी, ये म्हारा नंबर लावेगी वा। देख लिया मन्ने ढंग, भेज दे कोना इसने अपना घरां। एक तो सूर सर बोल ले, ठीक सै, के बोलण लाग रही है? के बर्ताव है तेरा यो? अच्छा। एक बात सोच के देखना है, तड़कन तेरे गैल इसी कोई कहानी हो जा, और मैं तेरे ऊपर इसे चुप हो जाओ, उसका खातर अपना आप ने क्यों मारण पै तुल रहे हो? ठीक है, वो तो है निरभाग। इसे बुरे कर्म कोना मेरे, अक भगवान मेरे आदमी ठावेगा। सत्यानाश ने, बेरा ना कौन सा राक्षस पूज्या करती। देखा, उठा ना छो, उठा ना छो। मैं नु कहूं चुप। लागी ना कड़िया का चाचा। टूटी पे कोन जाना क्या? तू यार टूटी पे कोन जाना के? अरे तू मेरी सुन, तू ये भी या सोच के देखना, उसके ऊपर के बीतती होगी जब तम उसके गैल नू करो हो। उस पर ना कुछ ना बीतदी, स्वाद आ रे आदमी मार के उसने तो। हाँ, अरे स्वाद सब दिन तो थारा आगे आगे गड़ गड़ काम करे। उस चीज का को वो ही कोन। टूटी पे कोन जाना के? टूटी पे तो जाना है। फिर? लेकिन टूक की मैं टूक घाल के लाऊंगी जिब्बे जाऊंगा। घालू टूक। बतेरी मेर भर ली, काम में ध्यान दे लो। हाँ, कि मैं नहीं डाला। ये साच कह दी तो कड़वी लागे सै भाई, नू सोचा ही ना टपा द्या, बाबू ने टपा द्या, फेर इसके गैल लाग जावां दोनों माँ बेटी। शर्म तार के धर राखी सै। कितने संगों भाई पत्त्यां ने। शालू ए। हाँ। ए बेटी, आए गई तै तसला ले आने, ले न घाल दूं। उड़ उड़ के सारा भीतर जाण लाग रहा। तू आड़े कूड़ा चुगी जाइए, जो घर में कूड़ा बिठा रखा है, उसका क्या करूं मैं? के कर दिया? करे के थी? नो गाड़ी जबान हो रही है, लपर, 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 लपर। बाड़े को बड़ती ने। के बात होगी? आज फेरी बैठ का बैठ गई। हाँ। नु मैं आराम तै कही थी, मैं कहा, "बेबे, एक काम कर, मैं तो यार रोटी बना दी है, और तू है ना फटाफट कासण धो दिए।" हाँ। मैं तो बाहर के काम करूंगी। क्यों भाई माँ, बट रहे हैं घर में काम? ना, हम तो बाहर के काम ना करवावां। क्यों हांडेगी बाहर ना? घर का करेगी सारा, बाहर भीतर जाण हम थोड़े हाँ। बाहर तो जाएगी ना माँ, बाहर पैर धरेगी जब तो सत्तर ढाल के खसम बनाण ने मिलेंगे, घूंघट खोलेगी, अपनी मन की मर्जी करेगी, घर में कौन करण दे सै? मन की मर्जी तो मैं करवा दूंगी, जब मैं अपने आलिया पै आगी ना, तो भाजती नहीं दिखेगी। मैं भी सुणाया ही माँ, बढ़िया बढ़िया कही मन्ने तो। मखा तेरा पहने, तू नु बता दे माँ, खसम ना खाएगी तेरे, हैं? दिन क्यों काट लेने? अरे बाबू ने क्यों राख राखी, मेरे तो या समझ में ना यो आती। बाबू है तो कोने लिया दिया पड़ता, यो क्या है दिन का हो ना, मैं बोलण कोने दूं, एक चूं भी ना करण दूं मैं, यो क्यूकरा काबू में आ जाए बस। अरे चलो, एक नू तो हो ना भाई, अक घणी शरीफ सै, कोई ना रे, विधवा लुगाई होगी, बिचारी सै तो राख भी लेवे, या नागी बूची सब तै ऊंची, इसने राख के फायदा के है? अरे पीहर भी तो कोन्या, क्या दिन का हो ना, तब बगा द्यां। तेरा बाबू बेरा के बोला? न्यू बोला, उनका खाण दाणे आप कोन्या, इसने बेचारी ने क्यूकर रखेंगे? फिर उनके माँ बापू ने भी लिया तू। उसकी भाभी स्याणी सै, बेरा सै, या निरभाग आड़े रहेगी, तो उजड़ा थारा भी गा, जा तो अपने कान धकाए दी। जब एक बात बताऊं शालू, मैं सीळी सूं, इतनी सीळी सूं, जिस दिन है ना, लागी ना मैं, फिर बजा के मानूंगी। इब मैं न्यू सोचूं, मार छोड़ दे ना, छोड़ दे ना, कोई बात ना। माँ, मन्ने इसा लागे है, आपका खसम का हक अपना मानी बैठी है या, जब इतनी आकड़े है। आकड़वा रहा है तेरा बाबू। और ना तेरा बेटा, तेरा बेटा इतनी मेर भरे है, मन्ने तो बोलण भी ना देता। जे इसकी किमे बात बता दूं ना, मन्ने खाण ना आवे है। फिर डूब के मर जा तू, तेरे पै तेरा लोग तो संभलता भी कोन्या। तो हैं? यो तो कर ले, तेरा बाबू तो बड्डा स्याणा हो गया, न्यू कह कर राख ले, हाँ, तो उसने तो काबू में कर सका है तू। माँ, मर जात ने तू जाणे है, भगवान जाणे के घोल के प्याया है। पहले तो किमे ना कह्या करदा, अर इब भाभी सिवा किमे दिखता कोन्या। मैं न्यू कहूँ, उसके तो गुदड़े के लदेंगे कि ना लदेंगे, तेरा बैग उठता दिखे है मन्ने। जै इतनी मेर ले है ना, कदे लत्ता ना उड़ा दे। बावली है के माँ, इसा ना होण दूं मैं, मैं धरती पे तै खो दूंगी इसने। खो तो जब देगी ना, जब तन्ने वो मौका देगा। मैं तन्ने कहूँ, थोड़ा सा देख, संभाल अपणा लोग ने। सही कहा माँ तू, किमे तो गड़बड़ चाल रही है जो मेरे पकड़ में नहीं आ रही। अर इसका के भरोसा है, सर पर खसम ने इसका के तोड़ चाल पड़े। मैं भी कहूँ, इसकी आंखें की काजल क्यों ना उतरदी? तेरी आंख्यां का काजल काढण लाग रही है, तेरी आंख्यां का आगे, समझ गई? संभाल उसने, इसने फिर मैं अपना आप देख लूंगी। कुछ कर माँ, देख, मेरा घर उजड़न तै बचा इस वैसे तै। छेरगी, इब तो इसी बनाई थी, जणू तो या खो देगी उसने धरती पर तै। हाय माँ, आदमी का सहारा तो लुगाई सासरे में रह्या करे, वा या खोस लेगी रानी, फिर मैं कड़ जांगी? हाँ तो लड़ ना, टक्कर मार बराबर की, बेरा पट्टेगा। बेशरम हो रही है, सुणा तो घणी आगे पीछे की दूं, फिर भी कोनी आपे म्हारी। अच्छा, के समझा अपना आप ने ड्राम। गर्मी के चाले करेगी री। बाबू, लो चा। चा भी ले। हाँ बाबू। न्यू कहूँ था बेटा। हाँ बाबू। तेरा एडमिशन करा दूँ, पढ़ ले। बाबू, के करूंगी पढ़ के नै? तो बेटा, तन्ने घर का उरा बेरा है, तेरी दोराणी भी इसी है, तेरी सासू भी इसी है, ये तन्ने ऊँ ना जीण देंदी। ना बाबू, ठीक है, जो भी बात कहवै, ठीक है कहवै ये। तो बेटा, तू ना बताओ तो मन्ने के बेरा कोन्या, जी तो मेरा भी दुख पाओ सै, फिर करूँ के माँ, मजबूरी में बंध रहा हूँ। तो बाबू, माँ भी तो दुखी होंदी है, कहवै है, उसने भी तो बेटा खो रखा है, और जिस माँ का बेटा उससे दूर हो जा, उसके ऊपर के बीते है बाबू, मैं समझ सकूँ। तो बेटा, इसमें तेरा के दोष है? और मैं तो इसा अभागा हूँ, तन्ने घर ने भी नहीं भेज सकता। उनका ब्योंत नहीं बेचार्यां का। जिद्दे कहूँ, बेटा तू पढ़ ले, लिख ले, अपणे पायां पे खड़ी हो जाएगी। किस खातर खड़ी हूँ बाबू पायां पे? कोई सै तो कोनी। तो बेटा, या पहाड़ बरगी जिंदगी है तेरी, न्यू के कटेगी या? मैं कोई छोरा देख कर तन्ने ब्याह दूंगा फिर। ना बाबू, मन्ने ना ब्याह करवाणा। थारे बेटे की यादें बहुत है मेरे खातर, उनके सहारे टाइम काट लूंगी मैं तो। ए बेटा, तू तो काट लेगी, फिर यो जमाना तो कोन्या काटण दे। तड़के सौ ब्लेम तेरे में लाऊगा, सौ ब्लेम म्हारे में टेकेगा। तो बाबू, कहण आळा की के जबान रोकी जाया करे? इब के लोग गंदे कोनी होंगे, जो किमे कहवै है ना बाबू, उनने कहण दे, उनकी ओड़ क्यों ध्यान देवे है? म्हारा घर है, हमने अपने हिसाब तै चलाणा है। तो बेटा, मैं जिद्दे कहूँ हूँ, मैं तन्ने बहू बना के इस घर में कोनी ल्याया था, अपनी बेटी बना के ल्याया था। बेरा बाबू मन्ने, जदे तो तू इब ती मन्ने आड़े राख रहा है, ना तो कदे का हाथ पकड़ के ना अपना घर आए नहीं छोड़या वे, चाहे म्हारे घर के हालात कुछ भी रहे हो। थम क्यों सोचो इस बारे में? फिर भी इतना सोच रहे हो आप, मन्ने आड़े राख रहे हो, मेरे खातर तो वाए बहुत बड़ी बात है बाबू। तो बेटा, मैं भी सारी चीज देखण लाग रहा, और जो तू यो घुट घुट के जीण लाग रही है ना, मेरे पे यो कोनी देख्या जांदा। इसी कोई बात कोनी बाबू, मेरे अपने हैं ये, घुटना किसा होता है? हाँ, तो जिद्दे कहूँ, पढ़ लिख के तू नौकरी लाग जा, इनके मुंह बंद कर दे, फिर मैं तेरे पीले हाथ कर दूंगा। और तू उरा आ जाया करिए मेरे धोरे। किसी बात कर रहा है बाबू? अपना के मुंह बंद करण की कह मेरे ती, मन्ने कोई शिकायत कोना इनते। अरे बेटा, तन्ने शिकायत कोना। अरे रही बात पढ़ाई की बाबू, पढ़ाई के न्यू ए हो जाएगी, बहुत खर्चा हुआ है। माँ पहले इतना कुछ कहे जावे है, ऊपर तै फिर यो खर्चा और मेरे ऊपर होगा। रहन दे बाबू, यो बर्दाश्त कोनी होगा। बेटा, मैं हाथ जोड़ के कहूँ, तू मेरा यो कह्या मान ले, तू पढ़ ले, अपने पायां पे खड़ी हो जाएगी ना, फिर ये लोग बोली मारना बंद कर देंगे। बाबू, पढ़ लूंगी मैं, इसी बात कोनी, मेरा मन कोनी, पर माँ की सहमति होनी चाहिए, जद पढ़ सकूं बाबू, उन तै ऊपर तो होकर नहीं। तू बेटा चिंता मत ना करे, मैं सूं ना तेरे साथ, मैं पढ़ाऊंगा तन्ने, तेरा देवर सै तेरे साथ। तू बस अपनी तैयारी करिए, मैं पैसा का जुगाड़ करूँ तेरा इतने एडमिशन का। देख बावली, किस माटी की बन रही है। अरे तेरी सासू भी, तेरी दोराणी भी तेरे गैल इतनी पड़ रही, और फिर भी तू उन्हें की मेर में मरे। धन धन है तेरे मात पिता, जिन्हें तेरे ते जन्म दिया, और मेरे भी सौभाग्य जो कि मेरे घर ने बेटे की बहू बन के आई। बाबू। हाँ भाई। तम भाभी ने समझा कोनी सको के? अरे सब दिन काम करी जा, 1 मिनट का भी उसने आराम नहीं। दूसरा ब्याह करवा लेगी, ओड़ बड़ी जिंदगी पड़ी। तू के सोचे, मन्ने कही ना होगी, मन्ने भी कह ली उसते, कोन्या मानती। अर मैं तो उरे थारे बेटे की याद में जिंदगी काट दूंगी अपनी। बेटे की याद में? बेटे की याद कोन्या बाबू, वो कह्या करै ना, गरीब नै तो सब दाबै, इनका ब्योंत कोनी, या बेचारी जा म्हारी आड़ै पड़ी है, अर माँ कर इसकै जमा शर्म सा ए कोनी। भाई, मन्ने तो तेरी माँ भी खूब समझा ली, या भी बावली खूब समझा ली, बल्कि मैं तो इसतै न्यू और कहूँ था, माँ बेटा ठीक सै, तू ब्याह ना करांदी, तो मेरे कहणे तै एक काम कर ले, पढ़ ले। सही कहो बाबू। पढ़ लिख के तड़के कामयाब हो जाएगी, इनके मुंह बंद हो जाएंगे और गाम के मुंह बंद हो जाएंगे। हाँ ठीक है, भाभी ऊँ भी न्यू कही जा है, अब काम ना करूँ तो अजीब से ख्याल आई जावै हैं, टाइम पास ना होवै। पढ़ाई करेगी ना, इस बहाने टाइम पास भी हो जाएगा। टाइम पास भी हो जाएगा भाई, भूल भी लागेगी इसकै। हाँ, अर माँ नै भी सोचनी चाहिए। अरे ये तो ऊपर आले के लेख सैं बाबू, किसे के कही थोड़ी होया करै किमे। पर ना, माँ तो सारी कसूरवार इसे नै समझै है। अक इसने काम भेज्या था, जिद मेरा छोरा मर गया। तो भाई, मन्ने बहुत जिक्रा भी करया था इस बात का, और वा थोड़ी सी जीभ भी दाबै थी, उसकी किताब कुतुब ल्या दे। जीभ कोन्या बाबू, यो काम तो आपां नै करणा ही पड़ेगा। हाँ, तो देख ले, मैं तेरे साथ बेटा, किसे ढाल कर कर इसनै पढ़ा, इसका एडमिशन दिवा दे, पेपर पापर मैं दिवा लिया करूँगा इसके। पर बाबू, माँ नै बेरा पटगा, वो तो कलह कर देंगी। करे जाएंगी कलह, इब भी कलह करण लाग रही सै। हाँ, ठीक कहो हो, कलह तो होणे लाग रही है, इसतै अच्छा किमे पल्लै तो पड़ेगा। और भाई, इसकी भी बेचारी की जिंदगी सुधर जाएगी, किते लाग जाएगी तो। तो एक काम करियो बाबू, किमे रपिये दे दियो मेरे तै, मैं बहनी तै किताब कुतुब ले आऊंगा और एडमिशन की पूछ आऊंगा। हाँ, तो बहनी जा जित ले जाइए, मेरे पै रपिये दे दूंगा तो। ठीक सै। और मैं ना भी मिलूं, तो उसके रामफल के तै ले जाइए, बाणिए के तै रपिये। ठीक सै। मैं उससे भी कह दूंगा। आज ही जाके आऊंगा, यो काम तो मैं आज ही करूंगा। करवा दे बेटा। ठीक सै बाबू। भाभी। हाँ, कड़ जाओ? कुछ ना, छाणे पे होते डांगरां, काम था क्या? ना, मैं आप दे दूंगी। के भाभी, तू सब दिन काम लागी रहे, थोड़ी बहुत देर आराम कर लिया कर। छाणी छुनी तो मैं ही बे दूंगा। सै कोई बात ना देवर, एक काम के भरोसे दिन तो कट जा है। ठाली बैठ जाऊंगी तो वो ही फिर दिमाग में अजीब अजीब सी बात आऊंगी, तेरे भाई के ख्याल आऊंगे। इनतै तो अच्छा काम मैं कर लूं मैं। या ओड़ बड़ी जिंदगी पड़ी भाभी, न्यू के दिन कटैं हैं। और मैं तो न्यू चाहूंगा, तू करवा ले दूसरा ब्याह। के बोली बोली बात करण लाग रहा देवर तू, हैं? यह बात तो बाबू कहण लाग रहा था, के फितूर सवार हो रहा थारे दिमाग पे? जब कहण लाग रही मैं, तेरा भाई सै इब भी, मेरे भीतर तो जीवा ही है वो, और वो ही बहुत सै मेरे खातर, मन्ने ब्याह भी ना करवाणा। फितूर कोन्या भाभी, तन्ने ही बेरा है और मन्ने ही बेरा है। ये दोनों कोनी तेरे पंजे लागण दे इस घर में। जब ती तू इस घर में रहेगी, ये नुए खड़्या डांडा बजावेंगी। तो कोई बात ना, ये मेरे अपने हैं और मैं इनकी अपनी हूँ। मेरी गेल्या डांडा ना बजावेंगे तो के बाहर के गेल्या लड़न जाएंगे ये? तू तो इन्हें अपनी मानै भाभी, पर ये तन्ने अपनी ना मानते। ये तो 24 घंटे नू सोचै हैं, बस तू कद इस घर तै लिकड़ जा और इन्हें सुख का सांस आवै। ना देवर, गलतफहमी है तेरी या। बस माँ नै थोड़ी शिकायत है मेरे तै। क्यों, उस दिन तेरा भाई मेरा ए कह्या काम करण ती जा था, अर उसके गेल्या वो हादसा हो गया, तो थोड़े ही कसूरवार मानै हैं मन्नै, बाकी और कोई दिक्कत कोनी। अर आज छोह हो रही है, कल प्यार तै बात भी कर लेगी। तन्नै के लागै भाभी, जो माँ का बर्ताव है और जो इसका बर्ताव है, ये सुधर जाएंगी? ये कदे सुधरण आली तो ना है। न्यू कह्या करै, 20 साल में तो कुरड़ी की भी बोहड़्या करै, के सारी उम्र नोए रहवांगी? कदे ना कदे तो प्यार तै ही बोलेंगी। ये ना बोलै भाभी, पर मैं तो कहूँ तेरे तै, तो एक बार सोच ले। तू इतनी सोच ना करया कर, जब मन्नै कोई दिक्कत कोनी है, मैं आप कर लूंगी काम को, घणी टेंशन ना लिया कर मेरी। ना, छाणी तो मैं बेऊंगा, तू आराम कर ले। रहण दे, वा फिर शालू मन्नै सुणावैगी। कुछ ना सुणावै, मैं कह दूंगा उसतै, तू आराम कर ले, सब दिन काम काम में लगी रह। के आराम देवर, आराम तो हराम है मेरे खातर। ठाली बैठते के साथ वो ही दिमाग में चालण लाग जा। भाभी, राम राम। राम राम देवर। मैं घर नै जाऊं था, तम आड़े दिख गे, मैं आड़े आ गया फिर। हाँ बोल। वो कागज दे दो ना, गुल्लू एडमिशन की कह था तेरे। गुल्लू का तो दिमाग खराब हो रहा है, जब मैं नाट गई, मन्नै नहीं एडमिशन करणा, देवर कोई एडमिशन ना लेणा मन्नै। दिमाग खराब उसका कोनी भाभी, दिमाग खराब तो थारा हो रहा है। मैंने कहा एडमिशन करा लो, पढ़ोगे, किताबां में ध्यान जागा, थोड़ी भूल पड़ेगी। भाई तो म्हारा भी जा रहा है। तो हितेश, घर का काम कौन करेगा? घर का काम करने भी तो कोई चाहिए ना घर में। घर के काम तो होंदे रहेंगे भाभी, तेरे खातर पढ़ना बहुत जरूरी है, और ये मौके बार बार ना मिला करें। हितेश, बात तो तू ठीक कहवै है, पर एक बात बता, जब तेरी ताई ए राजी कोन्या मेरी पढ़ाई तै, तो उन तै ऊपर हो कै ना मैं पढ़ूंगी, या बात अच्छी सै? ताई नै तो भी अच्छी ना लागदी भाभी तू। मैं तन्नै कहूँ, पढ़ लिख के किते कामयाब हो जाएगी, नौकरी लाग जाएगी ना, तड़कै नै या ए तेरी बड़ाई करेगी, इस्से नै तू अच्छी लागण लाग जाएगी। या बात भी तू ठीक कहवै है, बुरी तो इब्बे भी लागू हूँ मैं। अर जब पढ़न लाग जाऊंगी, जब कौन सा न्यारा ही फर्क पड़ जाएगा। अर जब पढ़ लिख के कामयाब होगी, किते बढ़िया नौकरी मिलगी, तो के बेरा जब्बे मन्नै अपणे छाती के ला ले या। फिर तू घणी टेंशन क्यों लेवै भाभी? गुल्लू नू कह था, एक बहाना लुकमा छुपमा एडमिशन करा दे, हाँ, पढ़ लेगी, नौकरी लाग्यां पाछै बता देंगे। ठीक सै। चाल ही जागा ना। और डिस्टेंस तै ही करवाइए फिर एडमिशन, है? ठीक सै। कॉलेज में जाणा ना पड़ेगा, घरां ए किताब कितूब ल्या के ना, घरां ए पढ़ लिया करूंगी। ठीक सै, तम कागज सै ना तैयार कर लियो, मैं लेण आ जाऊंगा सांझ नै। ठीक सै, चाहे मैं गुल्लू के हाथ भिजवा दूंगी देवर, हैं? ठीक है भाभी। ठीक सै। ठीक है, राम राम। राम राम। या बात तो कति सही कह गए हो, मेरे तो दिमाग में ना बड़ै थी, कामयाब हो जाऊंगी ना, जब सब नै अच्छी लागण लाग जाऊंगी। ये रंडी रोणे रोण आया करै के तोड़ै, हैं? कुण था यो? कौन वो? हितेश था माँ। अच्छा? हाँ, वो हितेश था। बाहर काम करणा है इसनै, इसका घर का काम काबू में ना होता, या बाहर के काम करेगी, ताकि आरे गारे नत्थू खैरे नै देख सकै, फेट सकै, बतला सकै। या है जगह पाई। रै सारी गाल नै देखी है तू, जब वो तेरे धोरै खड़्या था। तो माँ किते तै इज्जत बकस दे। फिर सुन तो। ले झोली करूँ तेरे आगै। सुन तो ले माँ मेरी। रै लंका, सुणाण की भी कसर रहगी। अरे आंख्यां देख ली, इब के कहवैगी, के सफाई देगी तू? मन्नै बेरा है, तू क्यां तै ना डिगती आड़े तै। माँ ते बस यो एक कारण है। वो गुल्लू। हाँ, हाँ, गुल्लू ना छोड़ तू, गुल्लू भी ना छोड़ राख्या होगा इस ढाल की नै। अरे वो हितेश पसंद आ रहा के? ल्याऊं ना खंदा दूं, उड़वा दूं पल्ला तेरे ताईं। ये कहण लाग रही है। मेरे बेटे नै खागी रै डायण, रै दुश्मन, बकस दे किते, किते म्हारे बारे में सोच ले। अरे म्हारी इज्जत सै, मत नै इसनै मिलावै। अरे वो लंबे दत्ता आला, वो काबू में ना रह्या, वो मेर में सड़ा है। इब तेरे काले कारनामे उसनै बताऊंगी ना, जब खुलेगी उसकी चौंध। तू न्यू करे, ठा यो तसला। आगै हो। माँ, आगै हो। लाकड़ी ले जाणी थी। क्या करण लाग रहे हो? दिखदा कोनी? मेरे आगे तो कदे छानी बहे हो ना। हाँ? क्यों? रीना आई थी छानी बहण। थम क्यूकर बहे हो? क्यों, तेरे सुहाण कोनी हुई? अपणा आदमी। 2 मिनट आराम कर लिया तो तेरे सुहाण कोनी हुई? के लागे सै इसी, जो उसकै 2 मिनट के आराम की पड़ी है तन्नै? मेरी भाभी लागे है। लालच तो कोनी लागता थारे तै? जिस तरह तू उसकै पल्ले के बंधे हांडै ना, वा कित जा है, वा के काम करै है, उसनै तकलीफ है, उसनै आराम है, इतनी तो तू मेरी कोना सोचता। के लोभ है इसा? जुबान संभाल के नै, के बोलण लाग रही है, तन्नै बेरा भी है के ना? मेरी जुबान संभाल का टेम कोनी, हरकत अपणी संभाल ले तू। मेरी हरकत तो ठीक सै, पर तेरा नजरिया खराब हो रहा है। हाँ, हाँ, मेरा नजरिया के, इब तन्नै मैं भी खराब दिखूंगी। अच्छा, ये अपणी भाभी में दिखण लागी ना, इस घर नै उजाड़ बैठेगा उसके चक्कर में। उसने अपणा तो खा लिया, इब खाणा तैयार मेरे नै भी है। पागल बुद्धि की औरत है। अरे ये ऊपर आले के लेख सैं, जो उसने लिख दिया ना, वो तो होणा ही सै। क्यों उस बेचारी के ऊपर ब्लेम घाली जाओ हो? मैं न्यू कहूँ, उसके चक्कर में वकील बणना रहण दे। ये ऊपर आले के लेख कोन्या, उसने भेजा जानबूझ के, अपणे लेख में उसने लिख्या है। तो अपणी जुबान नै संभाल के रख्या कर, नहीं धौल मारता ना बाहर नहीं लगाऊंगा। कान खोल के सुण ले, जब उस लुगाई खातर मेरे हाथ लगा दिया ना, बैग ठा लूंगी, देख लिए फिर, इसी करूंगी कुत्ता खाई नै खीर। शर्म आवै तन्नै? शर्म तन्नै आ सै के? अरे थोड़ी बहुत तो दया कर ले उस पे। आप तो सही सी गल गल, हाँ। भाभी सी बणा ली। मन्नै बणा ली माँ। थोड़ी बहुत तो शर्म करनी चाहिए। हमने नहीं शर्म करण की तन्नै जरूरत है। हरामखोर, आपका तो मांस खागी, मेरी गृहस्थी भी खागी निरभाग। एक तो मंदी बोल ले, गाल में जलूस ना कढवाया करे। आज समझ में आई मेरै, जब माणस मर जाया करता तो लुगाई नै गेल्यां क्यों जलाया करते। एक तरीके तै ठीक भी थी वा प्रथा, जे गेल्यां ही मर जांदी मैं भी, तो ये दिन तो ना देखणे पड़ते। माणस के जाए पाछै लुगाई की के दुर्गति होवै, वा तो ना होवै रे। ये चीज तो ना बर्दाश्त करणी पड़े। कितने बड़े बड़े अलम लाग गए हैं। तू फलाणे गेल्या, तू धिकड़े गेल्या, चाह के भी अपणी सफाई वा कदे भी नहीं दे पांदी, अर ना कोई उसकी सुणता। तन्नै तो बेरा होगा ना, अक मैं ठीक सूं, अपणी जगह सोगी सूं। ये क्यों ना समझते? क्यूकर दूं अपणी सफाई, क्यूकर बताऊं मैं, अक मैं गलत कोनी। कोई कोनी समझण आला, कोई भी कोनी समझण आला। बाबू, ये बोली सै हद, ठीक सै, के तो अपणे बेटे नै समझा लो। क्यों? के बात होगी? अपणी भाभी के चक्कर में रोज पीटै है वो मन्नै। मैं अपणे घरां चली जांगी, बहुत हो गया, ये बर्दाश्त तै बाहर हो ली चीज। अरे या कोन्या, बात और भी है, जो मन्नै तरतीब तै बताई भी ना है। के हो गया? ये कुछ दिन पहले की बात सै, उड़ै बड़ाइयां में हितेश गेला खड़ी थी, हैं? एक दिन वो कालू का गल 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 हो रहा था कि खेत में तै आई थी, कित तै आई थी, तो ये अच्छे कर्म सैं, न्यू बता दे, हम किस किस नै जवाब देंगे? वो अच्छे कर्म, खेत में वा गई थी, तू चली जा गेल्या। देख लिया माण। बाबू, म्हां में कमी काढो, म्हारे तै कोई बता के जा जब चले जावां नै, हम तो बटोड़ में जा रहे हैं, घरां के देखां, घरां ना पावै, बेरा पाटा खेत में जा रही थी, वा नू बतावै नै, कद गई थी, क्यों गई थी। मैं भी तो हूँ बाबू, सर पे आदमी है, फिर भी अगर बड़ाई में जा तो माँ गेल जांगी, खेत में जा तो माँ गेल जांगी, सारे माँ के गेल जाऊंगी। उसकी उतर रही है लोई, our new कह्या करैं बड्डे स्याणे, जिसकी उतर जा लोई, उसका क्या करेगा कोई? ठीक है, तेरे बाबू नै ये बात ना दिखती, तेरे बाबू नै तो वा बहुत स्याह दिखै है, हमने तो जो वा सै कोन्या। बाबू, तमनै जरा सी लागै है, सर पे आदमी कोनी। रे सर पे आदमी कोनी तो काण कायदा भूल के किमे भी करेगी के? मेरे सर पे आदमी है, वो उसकी मानण लाग रहा। बताओ उसनै क्यां की कमी सै? कमी तो मन्नै होगी। मैं तो सोचूं था कि मान ले जाण दे, कोई ना, गुजारा हो रहा है, इसका हो रहा है। कह दे उसका, अपने लत्ते पैक कर लेगी जी, इसी ये बात सै तो। ना, ना, एक बार बाट देख ले, के बेरा इज्जत ना राखे दे, फिर भी तेरी चहेती है, हम तो बोलांगे तो भूंडे लागांगे तन्नै। ठीक सै, कहो ही गई तो। कह दे उसनै, अपने लत्ते पैक कर ले, तेरा बाबू छोड़ आवेगा तेरे घर। हाँ माँ, कह के आऊँ। बस इब सारी बाल्टी चाटेगी के? ले, धर दिए ना भीतर नै। के होया? के होया, के उठै कोई था ए कोन्या घर, के बेरा कित जा रहे सब? अरे माणस खाणी, इसा जी सा आ गया था। जै घंटे गई है ना, जै घंटे घर में शांति सी थी, फेर उल्टी आ गई। मन आते ही डाल भरा था, जो तो छोड़ के आवेगा। तो छोड़ण गया नहीं था के? गया नहीं था के? इब कोई ना है पास, किसकै छोड़ आया? और कित बैठाया हुआ है इसने? तेरा माथा खराब हो रहा, और कित बैठाया हुआ? कर आडी बात। जा, चली जा बेटा भीतर। हाँ, चली जा बेटा भीतर। बहुत बड़ा काम करके आया है। तो मैं और किसकै छोड़ आऊं जी, कोई ना हो तो उठै। ना हो तो। लागे मेरे पै छो झाड़ै सै। श्रृंगार कतई डाल ले गया था, जो तो हे भगवान, आज तो मुक्ति देगा। फिर ले तो गया ही था, कोई ना है पास, किसकै वो करे आवे? कित छोड़ आवे स्टेशन पे। अरे बेसुरी, किमे थोड़ा बहुत तो दिमाग रख ले। के दिमाग रख लियूं? जा, चल, चा बना दे। चा पीण के काम कोन्या कर राखे तन्नै, ये तो उल्टा ही छड़ा फूक दिया छाती पे। सारी हाण चरण के लाग्या रहे सै। के कहो थे बाबू? कहूँ के, वो करे आया हूँ काम। करे? हाँ। जो तन्नै आइडिया दिया था ना, वो कति फिट बैठा है। और ये तो मौका पे तेरी माँ आ रहेगी, वो रोला करण लगी। जिद माँ चल्या छो में आग, मन्नै बिठा लिया झोला, ला मैं इन्नै छोड़ आऊं सूं आज। बाबू, मेरा आइडिया तो काम आणा ही था, मन्नै तेरे तै बताई थी। नू तो माँ अर वा जमा भी कोनी लिकड़न दे रही। 70 तो बहाने बनावैं रे, कड़ै जा सै, के करण जा सै। अरे इब किसे ना बेरा पाट्या। और पेपर भी अच्छा होया सै। अच्छा, चलो ठीक काम हो गया बाबू, यो भी भगवान ने चाही ना तो रिजल्ट भी सुथरा आया होगा। हाँ, यो तो ठीक हो गया। और भगवान ने चाही, सुनेगा भगवान। ये खावै सै तो उन खातर भी ले जाइए, तेरी भाभी खातर, बाळकां खातर। ठीक सै, ले जाऊंगा बाबू। हाँ, कदे उरे मंड्या रे। ना, ले जाऊंगा। करिए भाई पैक रे। माँ, कड़ै जाऊंगी मैं, नू ना करे। तेरा ससुरा ना काढै तन्नै, ना वो छोड़ के। बाबू नै तो आ लेण दे माँ। क्यों, उसके बस का सै कोन्या। तू न्यू कर, अपना बैग पकड़। बाबू। और आड़े तै चलती हो ले। और दोबारा है ना, जब मेरे छोरे तै तन्नै थोड़ा बहुत भी प्यार प्रेम करया हो ना, तो तन्नै उसकी सूं लग गए, उल्टी ना आ जाइए इस घर में, ले बता दी तेरे ताईं। सही फैसला कर दिया माँ, नू ही मानेगी या। तो मैं कित अड़ रही हूँ थारे, नू तो बता दो। म्हारे घर में। कित अड़ रही है तू, ठीक? म्हारे घर में अड़ रही है तू। माँ। ग्रहण बन रही है। एक छोटा कोणा है तो चाहिए मन्नै रहण का। कोणा ना चाहिए, तन्नै तो पूरा महल चाहिए। कोणे में कड़ै तान बाजै थी तेरी? अरे बेशरम, किमे तो शरमा ले, अरे तेरा इतना पाछा लागे, जब तेरी जगह मैं होती ना तो कुएं में डाक मार जाए ताई। जिसे हाथ पसारा है ना घर में, कुण तो मन्नै चाहिएगी थोड़े दिनां में। कहूँ रे। बाबू नै तो आ लेण दे माँ। क्या तो आ लेण दे? वो तन्नै रोक लेगा, तेरे झोले नै भीतर ठा ले जाएगा। गोलू न्यू चाहवै है ना? हाँ, फिर गुल्लू। हाँ, असली बात तो या है ना, क्या करेगी उसनै घर में राख के तू? गुल्लू कोन्या, हैं? ए माँ। माँ, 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 ना बैठ, माँ, माँ। चल। माँ, बावली हो रही है के? के करण लाग रही हो? सही करण लाग रही। थोड़ी बात। के करे थी हो? बाबू। घणे दिन हो गए थारे चिलत्तर देखते। बाबू। अक मान लो, मान ले जाएंगी, मान ले जाएंगी। ले, पकड़। के? पूछे थी ना, के कहवै थी? अक हितेश तै मिले थी या? तन्नै बेरा है हितेश कौन सै? हमने कह राखी थी, इसका एडमिशन करवाया था, जिद आया था वो इसतै मिलण। अर तू के सोचे थी, खेत में या एकली जा है, खेत में जा है या? या अपने पेपरां की तैयारी करे थी, अर यो कागज दिया है, नौकरी लागी है या। आई समझ में? ले, ले, पढ़ ले इसने दाऊं। इस बेचारी का जीना हराम कर रखा था हम दोनों ने। पेपर कित दिए? जी, जी। कल इसने तैयारी भी कर ली, हितेश ने फार्म भी भर दिए, पेपर कद दे आई? पेपर, जिस दिन इसका घर नै लेके गया था ना, अर चाल बेटा तेरे घर नै छोड़ के आऊं, उस दिन घर नै कोन्या, इसका पेपर ए दिवाण गया था मैं। मेरे आगे झूठ बोल दी। हाँ, तेरे आगे। खुल गई आंख, नू तो तम जीण कोन दो इसने। अरे इसे उसे घर की होवै ना, जब थारी इज्जत उड़ावां, के बेरा कद की उड़ा दिया। माँ, इब तो मैं बोझ ना रही होंगी ना, इब तो मैं अपने पायां पर खड़ी होगी, नौकरी भी लग गई माँ, इब तो इस घर में रहण की इजाजत होगी माँ मन्नै। अक इब भी नोए धक्के मारेगी? इजाजत तो तन्नै पहले भी थी भाभी। मेरी तो बोलती ही बंद कर दी, के बोलूं? अरे थोड़ा इस तो बेटी का प्यार दे के देख, तेरी कितनी इज्जत करे सै। मन्नै ना सोची मेरे बेटे नै खाएगी, कदे घर में और काल ना बन जावे। मन्नै तो ज्यां तै काढण की कोशिश करी थी। भागवान है, ये अपने कर्म हो सै, उसका साथ इतने दिन ताईं था अपने गेल्या, वो काट गया। किसे के मारया तै कोई मरता कोनी। अरे इसका दर्द कोन्या है, इसका भी सुहाग था वो। कोई अपने सुहाग खातर न्यू सोचेगा के? अरे माँ, मेरे तो कोई गोदी ना आंगली, मैं किसके सहारे पूरी जिंदगी काटूंगी? थारा ही सहारा था मन्नै, अर तू ही मेरी गेल्या न्यू करण लाग गई, तन्नै ही मेरे धक्के मार दिए। कित जाऊंगी माँ मैं? अरे बावली, तन्नै तेरे पाप धोणे सै ना, इसका ब्याह कर दे। पहाड़ बरगी जिंदगी छोरी की। नू सोच के ब्याह कर, अक मेरी ए बेटी है, ताकि अपने घर में इसका आणा जाणा रहे जा, आपां नै भी अपने बेटे की कमी महसूस ना हो। ठीक है, इसका गोदी ना आंगली, बेटी समझ के बेशक ब्याह दिए, अपनी बेटी बना कर रख लूंगी। इतनी बड़ी जिंदगी आड़ै ना कटे इसकी। माफी मांगण जोगी सूं तो कोन्या मैं, फिर भी बहुत गुनाह हो रहे हैं। बहुत अच्छा भूंडा कह्या तेरे तै। ना माँ, मैं नू चाहूँ तू इन हाथां तै मन्नै आशीर्वाद देवै, ना कि नू मेरे स्यामी जोड़ के ना मन्नै पाप का भागी बनावै। ऐसा ना करे माँ। जीजी, माँ मान, मैं भी तेरी उतनी गुनहगार हूँ। मन्नै ना बेरा था अक तू पढ़ाई के सिलसिले में अपने देवर तै बातचीत करे है। मन्नै तो नू सोची थी तेरे सर पर आदमी कोन्या, अर इब शायद। बस शालू, कोई बात ना, तेरी सोच तेरे धोरै है। तन्नै यो बहुत अच्छा काम करया, अक या पढ़ा दी और नौकरी लवा दी। कम तै कम आगे मेरे बरगी सास मिलेगी तो उसका मुंह बंद तो कर देगी। माँ, नू क्यां तै बोलण लाग रही है? भागवान, हर एक चीज की दवाई मिल जाए इस देश में, पर यो शक का कीड़ा है ना, इसकी कोई दवाई कोन्या होती। वहम की कोई दवाई कोन्या। और भाई, देखण आळे ने, तुमने लास्ट टाइम देखी है स्टोरी, कोई भी सुहागण नू नहीं चाहवै कि उसका सुहाग उजड़ जा। और भाई, मैं उन माँ बाप तै भी नू ए कहूँ, अगर किसी के साथ इसी कहानी बीत जाए, उस बहू ने दुखी मन्या करियो रे, उसके जी तै पूछ के देखो, अगर उसके दिल पर के बीते है। थारा बेटा अगर खुवै सै ना, तो उसका भी सुहाग खोया है। डर थारे तै बाद उसका है, जिंदगी उसने काटनी है, ना कि थमने। और जो जो म्हारे इस फैसले तै सहमत है, वो कमेंट करके बता दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो दबा दब करके। आपके शेयर की बहुत जरूरत है और आपका बहुत धन्यवाद जो चैनल ने इतना प्यार प्रेम दे रहे हो। आपकी सहमति बिना कुछ नहीं हो सकता। जय हरियाणा। जय हरियाणा।